नयाँ दर्पण युट्युब र नयाँ दर्पण पत्रिका समेतबाट तपाईँहरूलाई जानकारी गराउँदैछौँ कोरोना भाइरसको संक्रमण सम्बन्धी लकडाउन गरेको अवस्थाको बारेमा। राजविराजको यो अत्यन्त व्यस्त बजार र जसलाई हामी राम मन्दिरको सब्जी हटिया पनि भनेर भन्छौँ, कोरोना भाइरस संक्रमण सम्बन्धी जनचेतना फैलाउने जुन अभियान छ सरकारको, हालैमा जुन अभियान लिएको छ यसमा यहाँ विभिन्न समुदायहरू, विभिन्न संस्थाहरू र विभिन्न निकायहरूबाट समेत यसलाई कोरोना भाइरस संक्रमणबाट राजविराजलाई मुक्त बनाउने जुन अभियानका साथ अघि बढिरहेको छ यसमा आज पूर्ण रूपमा लकडाउन गरिएको अवस्थामा हामीले देखिरहेका छौँ। भिडभाडका साथ रहने यो गजेन्द्र चौकमा पनि आज लकडाउनको कारणले सुनसान अवस्थामा हामीले देख्न पाइरहेको छौँ र कोरोना भाइरस संक्रमण COVID-19 लक्षित गरेर जुन सरकारले लगाएको लकडाउन नीति छ त्यसमा सबै व्यापारी, पैदल यात्रु, आम नागरिकहरूले पनि यस कुरालाई फलो गरिरहेको अवस्था हामीले देखिरहेका छौँ र यो अत्यन्त भिडभाडका साथ रहने यो चौकमा पनि आज एकदम सुनसान अवस्थामा छ। यसरी COVID-19 भगाउनको लागि, त्यो सङ्क्रमणलाई रोक्नको लागि यसरी आम नागरिकहरूले समेत बढी चासो देखाइरहेको अवस्था हामीले देखिरहेको छ। यो पब्लिक बिन्देश्वरी माध्यमिक विद्यालयको फिल्ड अत्यन्त भिडभाड हुने, धेरै समयसम्म बिहान 4 बजेदेखि लिएर कबाज गर्ने, खेल खेल्ने र व्यायाम गर्नेदेखि लिएर अन्य व्यक्तिहरूको भिड, 9 बजे 10 बजे रातिसम्म यो भिडभाड रहने, अत्यन्त भिडभाड रहने ठाउँ पनि आज सुनसान बनेको छ। यस फिल्डका छेउछाउमा एकदम प्रशस्त बस्ने ठाउँहरू भएको हुनाले आजको दिनमा यो COVID-19 जुन जारी गरेको नीति छ कि लकडाउन नीति, यसमा एकदम सतर्कता साथ यहाँ व्यक्तिहरूको भिडभाड पनि हामीले देखिरहेका छौँ र यस्तो सार्वजनिक स्थलमा, अत्यन्त भिड हुने स्थल पनि आज लकडाउन नीति अन्तर्गत कोरोना भाइरस संक्रमणबाट बस्नका लागि लकडाउन गरिएको अवस्था। हामी अहिले छौँ कचहरी रोडमा, जुन जसलाई अदालत रोडको नामले पनि चिनिन्छ र यो अदालत
रोड में प्राय एकदम भीड़भाड़ होने गर्दथ्यो। नेपालकै सबैभन्दा बढी मुद्दा मामिला भएको र नेपालमै एकदम चर्चित न्याय सम्पादन छिटो छरितो न्याय सम्पादन गर्ने जुन अदालत यहाँ छन् र यस कचहरी रोड जलाई पुरानो नाम कचहरी रोड हो र यसलाई अदालत रोड पनि भनेर भन्दछन्। यहाँ यति भीडभाड हुन्थ्यो कि सम्हाल्नै गाह्रो हुन्थ्यो। रोडमा एकदम मानिसहरूको बढी भीडभाड लाग्ने गर्दथ्यो तर आज लकडाउन सिस्टमले गर्दा यहाँ भीडभाड नै छैन। यहाँ कुनै भीडभाड कुनै व्यक्तिहरूको पनि चहल पहल छैन, आवागमन भएको छैन र केही फाटाफुटा रूपमा बाइक र साइकलहरू पैदल यात्रुहरू भए पनि त्यो नगन्ने अवस्थामा दुई चारजना फाटाफुटा रूपमा मात्रै हामीले यहाँ पाइरहेका छौँ र प्रहरी प्रशासनले पनि सचेतना फैलाउने किसिमले यसरी चाहिँ भिडभाड नबनाउनुहोस्, यसरी तपाईँहरू आफ्नै घरमा बस्नुहोस् भनेर अनुरोध गरिरहेको अवस्था हामीले यहाँ पाइरहेका छौँ। यो जनताले आफैले आफैलाई लगाउने कर्फ्यु, जनता आफै सचेत भएर कोरोना भाइरस विरुद्ध लड्नको लागि सचेतना फैलाएको र यो जनता कर्फ्यु हो। यसमा सबै व्यक्तिहरूले सचेत भएर आफ्नो घरबाट बाहिर ननिस्किने सबैभन्दा पहिले र त्यसमा पनि कोरोना भाइरस सम्बन्धी विभिन्न किसिमका बस्ने तरिकाहरू, कोरोना भाइरस सङ्क्रमणमा हुन नदिने तरिकाहरू छन्, त्यसलाई अप्नाएर तपाईँहरू पनि आफ्नो घरमा बसिदिन हुन अनुरोध गर्दछु। राजविराजको व्यस्त पसल र सडकहरूमा आज लकडाउनको दोस्रो दिन सुनसान भएको छ। बिहान 6 बजेदेखि गरिएको लकडाउन साँझ 5 बजेपछि केही खुकुलो भएको थियो। त्यही मौका छोपी अनावश्यक भिडभाड नगरी उपभोक्ताहरू आवश्यक सरसामान चामल चिउरा मुरही तेल जस्ता खाद्य वस्तु किनेर फटाफट आफ्नो घरतिर लागिरहेको अवस्था थियो। साँझ 5 बजेदेखि 6 बजेसम्म करिब 1 घन्टासम्म अलि हलो खुकुलो पारिए पनि पुनः त्यसलाई 6 बजेपछि पूर्ण कडाइका साथ लकडाउनलाई कार्यान्वयन गरिएको थियो र आवश्यक सामान खरिद गरेर उपभोक्ताहरू भिडभाड नगरी गएका थिए भने केही व्यक्तिहरू भने जत्रतत्र घुमिरहेको अवस्था पनि हामीले हेरिरहेका थियौँ। हाट बजारका प्रत्येक पसलहरूमा चेक गर्ने कार्य सेना तथा प्रहरीले त्यस बेला साँझको समयमा गरिरहेका थिए। औषधि पसल खुला रहेको थियो भने चामल पसल र अन्य पसलहरू पूर्ण रूपमा बन्द गरिएको थियो। राजविराज स्थित गजेन्द्र चौक, नेता चौक, सिरा रोड, अदालत रोड जस्ता स्थानहरूमा दिनभरि नै सुनसान बन्न पुग्यो। म तपाईँलाई के भन्न चाहन्छु भने सरकारका निर्देशन र स्वास्थ्य अधिकारीका सुझाव विपरीत छिटपुट आवागमन र खाद्यान्न किनमेलका लागि देखिएका भिडभाड नियन्त्रण गर्न तपाईँ हामी नै चनाखो हुनुपर्छ। खाद्यान्न र औषधिका लागि बजार निस्किँदा आवश्यक सतर्कता साथ पसलमा जानुपर्छ। कोरोना भाइरसले जिन्दगी र सासको मूल्य कौडीमा बदलिन सक्छ। संयमता र सतर्कताबाट नै कोरोनाको कहर छल्न सकिन्छ र कोरोना विरुद्ध लड्न भिडभाडमा नजाने, एक अर्कोसँग हात नमिलाउने, परेबाट नमस्कार गर्ने, खोक्ता वा हाच्छिउ गर्दा कुइनाले छेकेर हाच्छिउ गर्ने, पूर्ण सरसफाइ राख्ने, पशुपन्छीको सम्पर्कमा नजाने अर्थात् पशुपन्छीलाई आफ्नो सम्पर्कभन्दा टाढा राख्ने, पूर्ण सरसफाइ गर्ने, साबुन पानीले मिची मिची राम्ररी हात धुने र सेनिटाइजरको प्रयोग गर्ने, चर्पी सधैँ सफा राख्ने, झिङ्गाको प्रकोप नियन्त्रण गर्ने, 100.4 डिग्री फरेनहाइट ज्वरो आएमा स्वास्थ्य चौकीमा तुरन्त जाने र जाँच गर्ने जस्ता कुराहरू गर्नु हाम्रो पहिलो कर्तव्य हुनेछ। यसबाट पनि कोरोना भाइरसलाई नियन्त्रण गर्न सकिन्छ र त्यसको सङ्क्रमणलाई रोक्न सकिन्छ। अब फेरि तपाईँलाई म देखाउँदैछु लकडाउनको दोस्रो दिनको दृश्य। कतिपय मोटरसाइकल र साइकल गल्लीबाट गुडाउँदै गरेको र केही फाटाफुटा पैदल यात्रुहरू तमासा हेर्न निस्किएको अवस्था पनि देखियो।
चीज एकदम समस्या। लॉकडाउन कार्यक्रम के संबंध में अहाँ की कहला चाहे छी? लॉकडाउन तो बहुत बढ़िया कार्यक्रम है, सरकार के कोनो अपन अथी नहीं है, जनता के लागी कह रहा है और जनता के सुरक्षित कह रहा है, लॉकडाउन तो वह चीज छे। कते सफल भेल देख लिया है सप्तरी में लॉकडाउन कार्यक्रम, कते सफल भेल? तो अखनी लगभग लगभग 80% का हारी सफल छे, 10-20% नहीं छे। अहाँ की सब सुरक्षा अपना रहल छे, अहाँ की सब कर रहल छे जे आई कोरोना वायरस के संक्रमण नहीं फैले, कहे के अहाँ के कते जानकारी छे जे की सब कर रहल छे? एहि के लागी हम सब अपना आप के सेफ छे, अपना आप के अपना घर में बैसे छे, जे नून रोटी छे खाई छे अपना घर में छे। तो सुरक्षा के बना के अपना छे, जेना हाथ धोए वाला बात सब भले, सर सफाई करे वाला बात, तेना की कर रहल छे? हाथ धोए छे साबुन पानी से, हाथ धोए छे और अपना खाई छे, जे छे घर में से खाई छे, जे चीज छे ई नै छे जे ई चीज होनाई चाहिए, जे छे उ खा के हमरा सब के अपन घर में छे बैसल। तो धियापुता सब के और पड़ोसी सब के अहाँ की संदेश दै छिए जे ई कोरोना संक्रमण से बचे के लागी अहाँ की संदेश दे रहल छिए? पड़ोसी सब के इएह कहै छिए जे कतौ नै जाओ, अपना घर में रहू, अखन भीड़ भड़ाका नै करू, ई अकरा जे छै अहाँ बीमारी के उत्पादन करबै तऽ दोसर घरों में जाओ, यो नहीं अकरा जे छै अगर उपचार करबै तऽ अगर पैसा से उपचार नहीं भए रहल छै, ई अपना सेफ लाइन से मात्र उपचार छै। एक बेरी अहाँ हाथ केना के धोए छिए से एक रति संकेत करके देखा दियो तऽ। हाथ केना धोए छै? हाथ जे छै से पानी रहै छै, साबुन रहै छै, ओहिके बढ़िआँ से हाथ धोए के, साबुन पानी से हाथ धोए के बढ़िआँ से साफ कए लै छी, तकर बाद खाना साना खाइ छी। सैनिटाइजर के प्रयोग करै छी कि नहि करै छी? सैनिटाइजर करै छी। करै छी जी। अति आवश्यक खाद्यान्न वस्तु और गैस दवाई सबके विशेष करके सरकारे छूट देने छै, तऽ अहाँ की कहला चाहै छी? सरकार तो छूट देना छै, अब जाना कि जाय छै तऽ अब लाठी लगा रहा छै प्रहरी, कम से कम ओकरो ई बुझा पड़तै कि जे मतलब ई आवश्यक वस्तु के लागे खोलते, ऊ एक घंटा दू घंटा के टाइम देला के बाद फिर भीड़ भाड़ा होते पड़ते, ऊ नहीं होना चाहिए। आवश्यक सामग्री के लागे खोल के राखे पड़ते, ओकरा जे छै लोग बारी बारी करके जेते अपन एक गोरा आध गोरा जेते अपन लेते घर एते। हामी अहिले देखिरहेका छौँ यो राजविराज नगरपालिकाको गाडी त्यसरी सरसफाई कार्यक्रममा हिँडेको मात्रै हामीले थाहा पाइरहेका छौँ, र अन्य मोटरसाइकल र साइकल यात्रुहरू भने चहल पहल गरिरहेको अवस्था छ। यसरी आज तपाईँलाई अपडेट गराउँदैछु म तेस्रो दिन, यो लकडाउनको तेस्रो दिनको अवस्था, र अहिले 9 बजेपछि पुनः रूपमा लकडाउन हुने कार्यक्रम रहेको छ, अभियान रहेको छ, र अहिलेलाई खास गरेर यो लकडाउन कार्यक्रममा केही खुकुलो पारेको हुनाले चहल पहल गरिरहेको अवस्था हामीले देखेका छौँ। साग सब्जी ले ला, अखन 9 बजे तक साग सब्जी के खुला रखने से सुन लिए साग सब्जी के लागि कुनी खुला करने से 9 बजे तक मात्र समय से अहाँ तुरंत जाके तुरंत चल जाओ। कोरोना वायरस के ई जे लॉकडाउन कार्यक्रम छै तै के संबंध में अहाँ दुसत बजे देबे तै पर अखन जे पूरे राजविराज अहाँ के फॉलो कए रहल यऽ, तऽ नगरवासी छै जिलावासी छै सब जे छै से प्रशासन के जे छै से इज्जत करैत घर से बाहर नहि निकल रहल यऽ, सब्जी लाके एलिए जी। तऽ जनजीवन जीवन केहन रहलै जीवन जी, अहाँके जीवन केहन रहलै ई हड़ताल में ई लॉकडाउन कार्यक्रम में? महंगाई छै बुझलिए ना, मिला के सब चीज खड़ाई कए देने छै, अपन बात करै छी हिसाब से पूछियो तऽ नीके बात छियै, लॉकडाउन कार्यक्रम होना चाही, बाहर नहीं निकलना चाहिए, लेकिन बहुत प्रभावी छै जनता के, एक बेर सरकार जे छै कोनो किसी पहल नहीं चल रहल छै, जैसे आदमी के घर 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 में भूखे आदमी मरते तो इसलिए नहीं है, तो ओकर कोनो व्यवस्था होना चाहिए। इंडिया सरकार घरे घर में सब्जी पुगाबे के जे बात कर रहल छै ओकरा लेल लाइसेंस दे रहल छै, परिचय पत्र बना रहल छै, लेकिन अहाँ नेपाल में की होबाक चाही, अहाँ की अपेक्षा करै छी? सरकार जे रेट छै ओहि रेट में डिलीवरी सिस्टम कए दू, सब्जी के खाद्यान्न वस्तु के दवा दारू के डिलीवरी कए दू, सरकार के गवर्नमेंट के समन्वय में जे निजी निकाय सब छै
ब्लड से समन्वय कए कऽ डिलीवरी सिस्टम कए दो, कमसँ कम आदमी जे छै से घरो बैठल अपन जीवन यापन कए सकैए। अहाँ केना कऽ सुरक्षा अपना रहल छियै? हम जे छै से घर से बाहर नहि निकलै छी, ककरो से बात नहि करै छी, अपन धियापुताके अपना लगमे राखने छी, छै से न्यूज स्विच देखै छी, ओहि हिसाबसँ छै से अखन जे छै कार्यक्रम छै से अपन जीवन यापन दैनिक जीवन कए। कोरोना वायरसके सम्बन्धमे दोसर गोटेके की सन्देश दै लए चाहै छियै? कोरोना वायरसके सम्बन्धमे कहै छियै, खाना खाइसँ पहिले अहाँ सर्जिकल पानीसँ हाथ धोऊ, दोसरसँ हाथ नहि मिलाउ, दोसरके सम्पर्कमे नहि जाउ, रुघा खोँखी लगै छै तऽ जे छै से हम हॉस्पिटलमे जाके चेक कराबू, ओकरा जे छै से ओहि सम्बन्धी जे छै से डॉक्टरसँ सलाह लए कऽ औषधि यूज करू, आओर जे छै सर सफाइमे बेसी ध्यान दियौ, आदमीसँ बेसी सम्पर्क नहि रहू, सएह सब। आज लॉकडाउनको तेस्रो दिन पनि केही 9 बजेसम्मको लागि बजार, हल्का सब्जी बजार र केही आवश्यक सरसामान किन्नका लागि खुल्ला रहेको अवस्थामा केही व्यक्ति पैदल यात्रुहरू, मोटरसाइकल चालक, साइकल यात्रुहरू भने चहल पहल गरिएको अवस्था देखिन्छ। तर अपेक्षित भिडभाड नगरिकन चाहिँ यसरी गइरहेको हामीले देखिरहेका छौँ। र अहिले तपाईँलाई एउटा दृश्य देखाइरहेको छौँ, एउटा साइकल यात्रुलाई नेता चोकबाट नै फर्काइएको अवस्था जानकारी गराउँदैछु। आज लकडाउनको तेस्रो दिन, नेपाल लकडाउनको तेस्रो दिन राजविराजमा अत्यन्त दयनीय अवस्थामा गुज्रिरहेका व्यक्तिहरू, सागसब्जी पनि खान नपाउने स्थितिमा गुज्रिरहेका व्यक्तिहरूले र विक्रेताहरूले आज केही समयका लागि मात्रै सागसब्जी बेच्न, किनबेच गर्न छुट पाएको अवस्था छ। र यसरी सागसब्जी हटियामा भने अनावश्यक भिडहरू देखिँदैन, पहिलाको जस्तो ठेलमठेल धेरै मानिसहरूको भिडभाड ग्यादरिङ हामीले पाएका छैनौँ। मानिसहरू यति सचेत भइसकेका छन् कि कोरोना भाइरस सङ्क्रमणबाट डराएर मानिसहरू एकअर्कालाई छुने प्रयास पनि गरेका छैनन्। र कोरोना भाइरस सङ्क्रमणबाट बच्नका लागि सबैले मास्क लगाएर हिँडेको अवस्था छ, र आफूलाई आवश्यक पर्ने सागसब्जी फटाफट किनेर आफ्नो गन्तव्यतर्फ लागेको अवस्था हामीले देखिरहेका छौँ। र सागसब्जी विक्रेताहरू पनि 9 बजेसम्ममा जति सेवा दिन सकिन्छ त्यो ग्राहकहरूलाई सेवा दिएर आफू पनि लकडाउनमा जुटेका छन्। आऊ एकपटक एक सब्जी बिक्री। सर, हमरा सबके जे दुकान खोलै छियै सब्जी ने, पुलिस प्रशासन आबै छै, घंटा दू घंटा खोललियै, काल्हि कोना डंगबे लागलै, आइ तऽ नहि डंगबै छै, आइ कहै छै कनी खाल, एक घंटाके बाद डेली डंगबे लागै छै, अकेलो आदमी रहै छै तैयो डंगबे लागै छै। प्रशासनके ई सोचना चाही कि अकेला जाइ छै तऽ ओकरा डंगबे एना नहि छै, ओकरा समझाना चाही, बुझाना चाही, आओर तुरन्ते मारैये लागै छै, किछो पूछपाछ नहि करऽ लागै छै, के इमरजेंसीमे छै, के की कहि रहल छै, घर हमेशा आइ 2 दिनासँ देख रहल छियै प्रशासन, काल्हि कोना अकेले आबै छलै हमर भाइजी, ओकरो टंगा देलकै आर्मीसँ, हमरा आरके सामानो आनैमे आनै छियै एकदम दिक्कत करै छै, बहुत कठिनाइ, पूरे एकदम सब चीजमे टेंशन दै छै, कचका सामान लाबै छियै, हमरा आरके लगमे इनरवा छै, इनरवासँ सामान एतऽ तक आनैमे बहुत बड़का समस्या भए रहल छै, काल्हि हमरा आरके सीडीओसँ आबि लग गेल छलियै, कोनो किछु नहि कहि कऽ उल्टले हमर भाइजी सीडीओसँ आबि रहल छै, घुरलै तऽ ओहि नम्बर लागै, हमरा आरके बहुत सब्जी बेचैवला सबके बहुत दिक्कत भए रहल छै। तऽ ई कच्चा सामान कते स्टॉक करने छलियै, कते घाटामे जा रहल छै? स्टॉक नहि, हमरा सबके डेली लाबै छलियै लोकी नरवासे, जेनाकि 20 टके लाबै छलियै तऽ 2 टका खर्चा पड़ै छलै, 3 टका 25 टका बेचै छलियै, जेना हड़तालमे किसान सब दै छै, कहै छै 30 रुपए देबो, 30 रुपए देबो तऽ गाड़ी भाड़ावला कहै छै कि हम बेसी पैसा लेबो भाड़ा, से हमरा गाड़ी नहि जाए दै छै, हड़ताल छै, एना छै ओना छै, ताहि दुआरे कनि हमरा सबके बेसी भाड़ा खर्चा पड़ै छै, जेना 30 लै छियै तऽ 35 पड़ै छै, 40 टके बेचै छियै। कच्चा सामान अहाँ सबके कते बिगड़िए गेल हेतै, कते घाटामे गेल हेबै, ताहिके जानकारी करा। 1 लाख रुपैआके कनि कोबी सोबी सबटा ठकलियै, कल्पना लागल, टमाटर आर सबटा 1 लाख रुपैआ ऊपरके सबटा बर्बाद करलियै, 2 घंटा 3 घंटा खोलऽ दै छलै, ओहो नहि परसू गुना तऽ एकदम सीधा सोटी आबै छलै, आ काल्हि गुना 1-2 घंटा खोललियै, ओहो बिकलै आओर सबटा फेंका। सरकार
घरे घर में जना इंडिया में लागू कल के नीति जे घरे घर में साइकिल के मार्फत से सेवा देबे तरकारी सब्जी सब पुगेबे कहे का सीधा प्रशासन डंगे रहल छे कल गुना आर्मी सब जे डंग में चले ताना दून डंग बाबे चले एकटा साइकिल वाला जाय चले ओकरा तो पुछबो ने करे छे कि आहा कोन काम से निकले छिए आहा दबेल जाय छिए कि तरकारी ले जाय छिए कि पेट में आके घर में सब्जी नै छै कि चौर नै छै ओकरा से कोई प्रशासन नै पुछै छै खाली आना दून डंग बैछै प्रशासन तो ये तो डेंगे नहीं तो एक मारपीट करने तो बहुत गलती कर रहा है प्रशासन गलती इस चीज के कर रहा है प्रशासन के इस चीज करना चाहिए जनता का अगर सुरक्षा में चाहिए प्रशासन तो जनता से पूछना चाहिए अकेला चाहिए हाँ ठीक चाहिए अकेला जाओ हाँ सब्जी की दुकान खुला है सब्जी ले ला जाओ चावल की दुकान खुला है जाओ चावल ला लिया पते आदमी श्राद्ध कर्म के लिए और किस चीज के लिए अति आवश्यक सामान सब निकले से है ना आदमी सब निकले से वही सबका असुविधा भा रहा है ते में हम सरकार के अपील करबे जे कम से कम 2-3 घंटा तक सब्जी हटिया खुला रखल जाए एक नियम बनाया जाए तै के लिए हम अपील करबे जिला प्रशासन कार्यालय से लाकर संबंधित निकाय सब में अपील करबे और की कहला चाहे छी प्रशासन जे छै ना सर कोई भी जनता के जे छै ना जनता के राहत जे छै राहत देना चाहिए कि उल्टा ले आर्मी खटा दे छै रोड पे आर्मी डंग में लागे छै आर्मी ने पूजा लागे छै हमरा जनता के दुख कि आके कौन चीज की कमी छै दाल नै छै कि चौर नै छै कि तेल नै छै आर्मी सब सीधा डंग में लागे छै निको मुंह से ने समझावे छै कि कनी आके की समस्या भेलै अकेलो आदमी रहे तैयो अतियो आदमी रहे तैयो मारे के शुरू कर दे आर्मी सब के खटा दो कई चिड़ियो ई नहीं होबाक चाहिए जनता के समस्या होना का समाधान नहीं हेते जे कि कम से कम सब्जी हटिया कम भीड़ भाड़ में काल खुना मार लगे तो देखियो एता एते ई फुल गेल छे पूरा एकदम पूरा जांग में मारना छे एता ई मारना छे काल खुना गाड़ी के डला खोल लिए एता ई डाड़ पे से नीचा तले मारना छे ई आर्मी सब और ई पुलिस सब प्रशासन सब हमरा सब के अगर जनता के लागी खियावे के लागी यदि करे छे सरकार ई धांधली करवा रहल छे सरकार ई कोरोना वायरस के लागी एकटा सरकार एकटा लाभ उठा रहल छे सरकार धांधली करवा रहल छे प्रशासन के ढुका के जनता के पब्लिक के पिटाय कर रहल छे मार रहल छे चलिए समस्या की छे की इतना जैसे से कालो बाजारी बहुत भ रहल छे दर रेट पर कोनो नियंत्रण नहीं छे अपने हमें साफ के दाम पूछलिए कल परसों तक 30 टके किलो 20 टके किलो के साफ रहे आज कहे छे 120 टके किलो 30 टके पौवा कहे छे एकरा के देखते जनता के देखली मतलब हाहाकार मचल छे हमरा त सामान चाहिए पैसा नहीं देखे छे लेकिन ई जगह गलत फायदा जो उठा रहल छे एकटा के ई सब्जी वाला सब ई सब ऐसे पर नियंत्रण होना चाहिए सरकार के पूरा निगरानी करना चाहिए जनता के की आवश्यकता छे पर नजर रखना चाहिए दवाई दुकान सब पूर्ण रूप से नहीं खुलल छे दवाइयों दुकान वाला सब बार्गेनिंग कर रहल छे ऐसे पर नियंत्रण होना चाहिए एकटा सैनिटाइजर के 320 टका 320 टका एकटा छोट सैनिटाइजर के हां त ले छे त 320 टका नै त जे सामान के 160-165 टका दाम छ अगर ओकरा नै पुछलिए अते दाम कथि ला कतिला अते दाम भेले ई कैसे कहि गे ई पता की छे नै छे से ओकरे ओर के मन में छे दवाई सब के लागे त छूट देने छे जे चीज चाहि से त लिए पड़ते ओनाई ते मरबे छे त हेतै नै यहाँ ग्राहक हर को सब्जी हटिया में जो ग्राहक हुनुहुन्छ साग सब्जी क्रेता हुनुहुन्छ वहाँ को एउटा गुनासो छ कि एकदम महंगो दर रेट में साग सब्जी वितरण भइरहेको अवस्था छ यसरी यस अवस्थालाई कसरी नियन्त्रण गर्ने कसरी व्यवस्थित गर्ने भन्ने कुरा सरकारले बुझ्न अति आवश्यक रहेको घडी छ र हडताल बन्दीको नाममा र लकडाउनको नाममा यसरी अनावश्यक तरिकाले तस्करी हुनु लुट हुनु पक्कै पनि जनहितको कुरा हुँदैन अहाँ दूध बेचले आएल छी घर कतऽ दूध जे खपत नहीं हेतै तो फिर केना हेतै तो है ना सेहो समस्या छै दूध ओते नीक से उत्पादन करै छी ओते खाना लागल छै बच्चा सब कल्पै छै दूध खाती ओकरो हमरो ओकरो नीक होइ छै हमरो नीक होइ छै बेसी कला टाइम नहि लगेबो बजारमे चलि जेबै बस सरकार तऽ दूध के लेल छूट करने छै दूध के लेल दवाई के लेल और अति आवश्यक जे खाद्य सामग्री सब छै सामान सब छै ताहि के लागि छूट करने छै तऽ ताहि के लेल अहाँ
घर में घरे घर पहुँचाबे से दूध घरों घरों हटियो पर आई हटिया में दल के कि नहीं दल के दूध बेचेला हाँ कल परसों खिला नहीं देना रे आज एक दो घंटा खाली रेट देना एक दो घंटा के लागे देने से फटाफट दूध बेच के अहाँ अपन घर तरफ लग रहा छे तो दूध के लेल दूध उत्पादन करे छे भैंस हेते गाय गाय के दूध भैंसी के दूध तो भैंस अपना छे कि कोनो कर्जा में लेने छे अपने भैंस के दूध छे तो ते हिसाब से अहाँ कते घर तक में जाए छे दूध बेचे के लेल आधा एक घंटा में पहुँच जाए घर आधा एक घंटा में नहीं क्या घर में दूध दे छे अहाँ एक गोड़े से वो तो दूध दे के फटाफट निकला लिया तो ये कोरोना वायरस संक्रमण संबंधी अहाँ की बुझे छे की जाने छे अलग अलग रहल कहै छै हां एक ठा बिछौना पर जे सुते ल कहै छै अपनो परिवार में अलग अलग कहै छै रहै त बाल बच्चा सब सब पर सुते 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 बैठे ल कहै छै खाना पीना आहा सहात तो धोए ल कहै छै ए साबुन सहात का धोए छै साबुन सहात धोए ए ल ठीक है धन्यवाद अहाँ के देखे छे साइकिल ला के अतः आबि रहल छियै गजेन्द्र चौक में कथी ला आयल छियै दवाई लेल जाइ छियै दवाई लेल ने हाँ ए तो दवाई के समस्या से आयल छियै खाली ई कोरोना वायरस के बारे में की जाने छियै कोरोना वायरस के बारे में तो जाने छियै ककरो के हाथ नहि मिलाबे एक दूसरे के साथ लेनाइ एक मीटर के दूरी के डिस्टेंस से रहना साबुन पानी से हाथ धोए लगे छे सैनिटाइजर से सैनिटाइजर प्रयोग करे छे अहाँ प्रयोग करे छे घर में छे सैनिटाइजर कहे छे बहुत महंगा में दे रहल छे की छे एकर विषय में एकर विषय में छे कम रेट में आने छे सीधे डबल में लूटे छे ये बाटो में उभिने जस्ता कार्यहरू पनि हामीले गरेको देखिरहेका छौं त यो अत्यन्त संवेदनशील अवस्था में संवेदनशील दिन में इसी हिड़ बने को अवश्य राम्रो होइन कतिपय आवश्यक सामान खरीद बिक्री गर्नका लागि भने यहाँ मानिसहरू आवत जावत गरिरहेको अवस्थाहरू छ बिहानको समयमा पब्लिकहरूको जटिलतालाई हेरेर जनताहरूको एकदम अप्ठ्यारो परिस्थितिलाई हेरेर सरकारले नभए पनि स्थानीय तहले 9 बजेसम्मका लागि केही पसलहरू तरकारी पसलहरू र औषधि पसलहरू मात्र खुल्ला राखेको अवस्थामा यहाँ मानिसहरू किनबेच गरेर फर्किरहेको अवस्था हामीले देखेका छौँ अब म तपाईँलाई जानकारी गराउँदैछु सप्तरीको अपडेट सप्तरीको सदरमुकाम राजविराजको अपडेट तपाईँले हेर्दै हुनुहुन्छ र यो सुनसान सडकलाई पनि हेर्दै हुनुहुन्छ र केही साइकल यात्रुहरू आइरहेको छ र उहाँहरूलाई लकडाउनकै चौथा दिन जे नेपाल लकडाउनको चौथा दिन सप्तरीमै लकडाउनकै सिस्टम राख्ने छ तऽ अहाँके देखै छियै साइकिल लऽ कऽ घुमि रहल छियै जे कोनो आकस्मिक काम हेतै कि कोन कामसँ आबि रहल छियै दवाइ लऽ गेल छलियै आ देखै छियै जेबीमे कार्डो लटकेने छियै अहाँ कोनो कर्मचारी छियै कर्मचारी तऽ ई लॉकडाउनके बारेमे अहाँ की कहै लऽ चाहै छियै ठीक छै प्रहरी जे छै से अनावश्यक दुर्व्यवहारो करि रहल छै जेनाकि अब कोई हम कर्मचारी छलिए तो हमरा छोड़ देलकै है ना आ ई जे छै से आम पब्लिक जे छै से ओ कतहुसँ तऽ कर्मचारी सब नहि छियै तऽ ओहो दुर्व्यवहार करि रहल छै सर जे कतौ कतौ लाठीचार्ज करै छै प्रहरीके ई बात हम कहलियै राखलियै जे अहाँसब लाठी प्रहार करै छियै कथी लऽ एना करि रहल छियै तऽ प्रहरी सबके गुनासो की छै कि पब्लिक सब नहि मानि रहल छै नहि तोड़ि रहल छै एकरा एकटा तमाशाके रूपमे देख रहल छै कतेक आदमी ओहिनाके चल रहे चल घरमे टाइम पास करैके टाइम नहि छै घरमे टाइम पास करैलए दिक्कत भऽ रहल छै कि आदमी सब बुलि टहल रहल छै ताहि खातिर हमसबके बाध्यतावश हमरा सबके लाठी प्रहार करऽ पड़लै कहिके कहने छै तहिमे की कहै लऽ चाहै छियै नहि सर बाध्यता छै लेकिन ओहि दिन अथी काल्हि परसू घटना सर जे छै से एगो साथिए छलै ओ टेलरमे सँ खाना खाइ लऽ जाइत रहै अब दोकानमे तऽ जे छै से एक स्टाफ रहऽ पड़लै दिन 24 घंटा जे रहै छै ओकरा तऽ घर जाए पड़लै ओकरा न तऽ कोनो पास छै नहि कार्ड देने छै तऽ ओ जाइ छलै आ ओकरा रास्तामे पकड़ि कऽ सर खेघारि कऽ लाठी प्रहार केलकै आ दूर एकदम मारलकै ई तऽ बिल्कुल नीक बात नहि भेलै एक हिसाबसँ अच्छा ई कोरोना वायरस संक्रमणसँ सब भयभीत भऽ रहल छै त्रसित भऽ रहल छै अहाँ केनाके सुरक्षा अपना रहल छियै
सरजी तो जे सर अथी छे ओ बेला बेला में साबुन पानी से हाथ धोए वाला छे ओ तो धोबे करे छे। और व्यक्ति सबके केना कहा संदेश दे रहल छिए? और वहे संदेश है सर, हम ओहिमे कामो कर रहल छिए, अथी गाम सब में गेल रहिए हाथ धोआबे ला सेहो। लिए तो धन्यवाद। अहाँ के शुभ नाम? प्रदीप कुमार कर्ण। घर? घर एत सर। जिला प्रशासन कार्यालय सप्तरी ले सवारी अनुमति पत्र यसरी दिएको छ। यसरी मोटरसाइकलमा सवारी अनुमति पत्र राखेर मात्रै सवारी साधन गुडाउन सकिने, आकस्मिक सेवाका लागि भनेर यसरी व्यवस्था गरेको अवस्था हामीले देखेको छौँ। यो यसमा अवधि पनि तोकिएको हुन्छ र यसको अवधि 2076-14 2076-12 लागि भनेर यसरी सवारी पास दिएको अवस्था हामीले देखेका छौँ। तपाईँ यहाँ किन आउनु भएको छ अहिले? खास बाहिर निस्किनु भएको छ? निस्केँ, तरकारीहरू ल्याउनु गएको थियो। अब पुलिसहरू यहाँ पनि अब तरकारी 9 बजेसम्मको लागि खुला छ। तपाईँले यो लकडाउन कार्यक्रम जुन राखेको छ, सरकारले लकडाउन सिस्टम राखेको छ, त्यसको बारेमा केही भनिदिनु त। हाम्रो लागि नै, यो जनताको लागि नै यहाँ लकडाउन गरेको छ। यो धेरै हामीहरू गर्न चाहन्छौँ सरकारसँग। हामी पनि सरकारको कुराहरू मानेका छौँ र हामीहरू पनि जे भए पनि हामीहरू पनि गर्ने ठिकै छ। तपाईँले यो सुरक्षा कसरी अप्नाउनु भएको छ? हात धुने कामहरू, सरसफा गर्ने काम कसरी गर्नुभएको छ? हातमा त्यो पन्जा लगाएर काम गर्ने कामहरू गर्छौँ। फेरि हामीहरू उहाँ अहिले मास्कको परामर्श हामीहरू गरेको छौँ, मास्क पनि लगाएर हामीहरू काम गर्न निस्किन्छौँ। तपाईँ एउटा कर्मचारी पनि व्यक्ति होइन? हजुर। र तपाईँ अर्कै अन्य व्यक्तिहरूलाई कसरी के भन्न चाहनुहुन्छ? अर्को हामी यो कुरा भन्न चाहन्छु कि हामीहरू यहाँ सरसफाइमा हामीलाई पुरा ध्यान दिनुपर्छ र हामी यहाँको स्थिति र ठिकै छ। यो कति दिनसम्म चल्छ भन्ने तपाईँहरूले अन्दाज गरिरहनु भएको छ यो लकडाउन? यो लकडाउन हाम्रो यहाँ 21 गतेसम्म भन्नुभएको थियो, त्यही हो 21 गतेसम्म भनेको छ।
यदि अवस्था सुध्रेन भनेदेखि अझै बढ्ने पनि स्थिति छ हैन स्थिति छ अझै अनि सप्तरीमा पनि धेरै मानिसहरु भर्ना भइसकेको सप्तरीका धेरै मानिसहरु पनि जम्मा भर्ना भइसकेको अवस्था क्वारेन्टाइन देखि लिएर अस्पताल सम्म भर्ना भएको भन्ने सुन्नमा आइरहेको छ त्यस सम्बन्धी के भन्नुहुन्छ तपाई त्यहाँ त अहिले त त्यति जानकारी भएको त छैन गाडी रोकेर बोल्नु भयो भइहाल्छ नि तपाईँको लागि त हो नि हतार छैन नि डबल पनि हाल्नु है गाडीमा सिङ्गल सिङ्गल राम्रो आफ्नै लागि हो नि त अझ कता नहुँदा मात्र त नि हामीलाई के चाहिँ होला जस्तो हुन्छ भइसक्यो भने त नामरी भइहाल्यो नि होइन के नाम हो तपाईँको के नाम हो अरू पनि व्यक्ति हुनसक्छ नि त्यही हुनाले मैले सोधेँ तपाईँहरूको लागि हो कि हामीले दुःख दिनलाई रोकेर यस्तो दृष्टि यस्तो गर्दा भन्ने होइन कि थाहा छ त पास पास बोक्दा राम्रो क्या भोलिदेखि चाहिँ एकदम टाइट हुँदैछ है पास मजाले बोकेर हिँड्नुहोस् होइन अब आजलाई चाहिँ अलिकति थाहा पनि हुनसक्छ होइन हिजोसम्म भइहाल्छ आज पनि जानु दिँदैछ भन्नु हुन्छ त्यो त भोलिदेखि नयाँ सब टाइम थकेछ सुन्नु होला सबै पढ्नुहुन्छ होला आज नेपाल लकडाउनको छैठौँ दिन तपाईँहरूलाई म राजविराज अपडेट देखाइरहेको छु राजविराज अपडेटमा लकडाउनको छैठौँ दिन अहिले करिब 8:54 भएको छ 8:54 राजविराजको अपडेट देखाउनु पर्दा यो एउटा सब्जी हटिया जुन राजरङ सराकै जनताहरूको सुविधाको लागि नागरिकको सुविधाको लागि भने यसरी एउटा हटिया लगाइएको छ र यो हटिया लगाउनु कति उचित हो र अनुचित हो त्यो कुरा त आफ्नो ठाउँमा छँदैछ यसरी भिडभाड हुँदाखेरि झन् रोगको सङ्क्रमण बढ्ने एकातर्फ छँदैछ भने अर्कोतर्फ धेरैजना व्यक्तिहरूको गुनासो थियो कि
यसरी हामीले सागसब्जी पनि खाना पाइरहेको अवस्था छैन, लकडाउनले हामीलाई धेरै असर गरेको छ भन्ने जनगुनासो नागरिक आवाज आएको हुनाले र यसरी नागरिकको सुविधाको लागि हाट बजार लगाइएको स्थिति छ र खास गरेर अन्य हाट बजारहरू अन्य पसलहरू लकडाउन भए पनि यसरी सागसब्जी हाट चाहिँ लकडाउन भएको छैन। खास गरेर यो भिडभाड बढ्ने नै भएको हुनाले यति सुरक्षित त छैन यहाँ, किनभने रोगको सङ्क्रमण यसरी भिडभाडमा नै बढ्ने गरेको हुन्छ। त्यसकारण हामीले के सचेत हुनुपर्दछ भने यसरी भिडभाड नगरिकन बस्नुपर्ने, यसरी भिडभाडमा नजानुपर्ने, सरकारले यसभन्दा पनि अन्य उत्तम तरिकाहरू अप्नाएर भिडभाड कम गर्ने। अरे प्याज केना दे रहल छिए? 65 रुपियाँ दे रहल छिए। पहिले 50 रुपियाँ छले, 40 रुपियाँ छले प्याज। ए जे मंडी जतसँ लाबै छै ततसँ महंगा होइ छै, ढुआनी खर्च सब ईसब दोबर लगैत हेतै है ना, तऽ केना कऽ लाबै छी तऽ जतसँ लाबै छी अहाँ सब लॉकडाउनके समयमे केना कऽ लाबै छी? होलसेलर सबसे लिए पड़े छे, होलसेल सब अपन लाबे थे ते गाड़ी में। ओते महंगा भेलाय कारण से हम सब महंगा बेचे में बाध भाई छे। हलिया आलू एना के जे एक एक किलो के सैद बनेने छे ने, ई कथी ला पब्लिक के सुविधा के लेल चढ़ दल लेते आ चढ़ जेते ताहि दुआरे। तऽ एना के जे बेचै छियै तऽ की सुरक्षित लगै छै अहाँके, कति सेफ जकाँ लगै छै? नहि, जेना अखनि हवा जकाँ फैल रहल छै अमेरिकामे, इटलीमे, ई रोग हवा जकाँ फैल गेल छै एकदम, तऽ यहाँ खुलाके कारण से फैलल छै। एकरा कहै छै जे खुला जगहमे नहि बैठेल है ना, एहिमे की केना लगै छै, सुरक्षित जकाँ लगै छै अहाँके? अलगे से मतलब व्यवहार करै छियै। अहाँके नए दर्पण चैनलमे स्वागत छै। हम आइ लॉकडाउनके, नेपाल लॉकडाउनके छठम दिन अपडेट करा रहल छियै, राजविराज अपडेट दए रहल छियै आदमी सबके। बहुत पब्लिक सबके मन छै जे राजविराज अपडेट नहि भेटै छै ताहि दुआरे। तऽ अपने की नाम भेल? अजीत कुमार गुप्ता। अजीत गुप्ता, घर कतऽ? राजविराज 3। एहिठाम अहाँके सब्जी हटियामे देखै छियै, सब्जी हटियामे आयल छियै, तऽ कोन केहन काजसँ आयल छियै? सब्जी लेल। सब्जी जे किनै छियै तऽ अहाँके कते महंगा सस्ता अथवा? बहुत महंग रेट छै। नहि, नॉर्मल रेट छै। नॉर्मल रेट छै, पहिले रे कनी मही हल्का 5% करीब महंगा भेल छै। 5% महंगा भेल छै, बाकी ठीके छै। एना के जे भीड़ भाड़ जे छै पूरा सब्जी हटिया लगेने छै, ई कते उचित कते अनुचित अहाँके लागै छै? सब्जी हटियामे तऽ भीड़ ज्यादा रहैत रहै, बट एतेक गवर्नमेंट की कहै छै अहाँके की कहै छै बाल मन्दिरमे आबिके हटिया लगा रहल छै, ओ ठीक लागलै। की कहै छै जेना ज्यादा रोग नहि फैल सकैके कारण ई की कहै छै अहाँके बढ़िएँ करि रहल छै। तऽ ई रोग तऽ अखन इटली, अमेरिका, कतेक फॉरवर्ड देश सब एकदम, जेकि आर्थिक दृष्टिकोणसँ हुए, राजनीतिक दृष्टिकोणसँ, हर दृष्टिकोणसँ एकदम सबसे आगा भागल देश सब, कोरोनाके संक्रमणसँ एकदम तबाही मचि गेल छै ओहि सबमे। तऽ अपनो देशमे केना कऽ सुरक्षा अपनाएल जाए, अपन राजराजमे केना कऽ सुरक्षा अपनाएल जाए, ताहिमे की कहै लऽ चाहै छियै? हम तऽ उहे कहब कि पहली गवर्नमेंटके अहाँके नगरपालिका आरके, मतलब जिला अस्पताल आरके पहले से इंतजाम करना चाही अहाँके, कैबिन के लागि जेना अलग से क्वारंटाइन होय के लागि, अगर बाय द वे अहाँके अगर फैलते पहले से ही ई सबके अहाँके करना चाही। जेना घरे घर में जाकर सब्जी बेचबै साइकिल में एकटा लाइसेंस जकाँ प्राप्त हेतै कहि कऽ एकटा सरकार नीति लाबि रहल छै, ओहिमे की कहै लऽ चाहै छी अहाँ? जेना ई सब्जी जे बेचै छै ने, बेसी भीड़ भाड़ होइ छै तऽ घरे घर साइकिल में चाहे माथा में
कोनो अथी कए कऽ बेचै के बात सब आबि रहल छै होम डिलीवरी वाला बात भए रहल छै बहुत बढ़िया रहतै सबके खातिर बढ़िए रहतै बट बहुत टफ छै ई घरे घर लगतै हमरा आरके देश ओतेक फैसिलिटी नहि छै ओतेक घरमे घर पहुँचाबै लए बट ठीके छै अगर रहतै तऽ बढ़िए रहतै सब अहाँ केना कऽ सुरक्षित रहै छै केना कऽ सुरक्षाके अपनाबै छियै हम तऽ की कहै छियै अहाँके सब्जी लै लए आबै छियै तऽ मास्क लगा कऽ आबै छियै ओकर बाद घर जाइ छियै तऽ की कहै छै सैनिटाइजर यूज करै छियै पहिले ओकर बाद फिर किछु चीजमे यूज छुअै छियै आओर अलग ही रहै छियै फैमिलियोसँ अलग रहै छियै अपने मम्मी पापाके साथ रहै छियै बाहर नहि निकलै छियै घरसँ सबके यही अनुरोध करब कि जतेक भए सकै घरेमे रहू आओर की कहै छै सेफ रहू घरमे रहू आओर सुरक्षित रहू सबके आग्रह करै छी धन्यवाद मरचाइ केना बेचै छियै किलो मरचाइ 150 रुपए किलो सर 150 रुपए किलो तऽ 150 रुपए किलो बहुत महंगा नहि भेलै की करबै सर कार्य बन्द छै जे किसान जानै जाइ छै वएह महंगा कहै छै किसाने महंगा करि दै छै एना कऽ जे बेच रहल छियै अखन अहाँके कते सुरक्षा बुझाइ छै जे आदमी सब कते भीड़ भाड़ होइ छै ई सुरक्षा जे छै ने बुझलियै कि ठीक नहि छै बुझलियै कि जते जल्दी समाप्त भऽ जेतै ओते आओर बढ़िआँ बात छै बुझलियै कि आब तऽ कोइ तऽ मतलब मुश्किले लए कऽ तकलीफे लए कऽ आबै छै ने बुझलियै यदि होम डिलीवरी वाला बात भए रहल छै लाइसेंस दए कऽ प्रमाण परिचय पत्र दए कऽ होम डिलीवरी करैके बात भए रहल छै ओहिमे आओर सुरक्षा हेतै लेकिन हाट बाजारमे भीड़ लगेनासँ सुरक्षित नहि हेतै कहिके बात आबि रहल छै एहिमे की कहना चाहै छी भीड़ भाड़ हेतै तऽ मतलब जते मतलब अलग चीज जुड़ रहतै तऽ ओते अथी रहतै से अहाँ कते देलियै से बैगन केना बेचै छियै 30 टके किलो आओर सब चीज महंगा छै आओर के एकदम बुझियै तऽ टेढ़ा दाम भए गेल छै बैगन तऽ कथी लए सस्ता बैगन तऽ बहुत सस्तामे बेच रहल छियै 30 टका 25 टका तऽ पहिलो दै छलै जे खुला रहै छलै तब 25-30 टका नहि बैगन किछु सस्ता भेलै आओर सब्जीसँ बैगन सस्ता लागै छै पब्लिके कारणसँ किसानेके कारणसँ तऽ अखन 9 बाजि गेल छै आ तबो लगेने छी अहाँ समयमे उठाउ प्रशासनके बात मानू है न हँ सब गोटे मिलकर ई कोरोनाके भगाबैके प्रयास करू फोन की गरौँ कि म गाडीको के बन्द भइसक्यो गाडीहरू भाइ रुको त के को लागि गएको तरकारी ल्याउनु तरकारी कहाँ त 9 बजेसम्म मात्रै हो त बन्द भइसक्यो त लिएर आइसकेको भूपेन्द्र अनार अस्पताल 24 घन्टा सेवा दिनलाई यहाँ खुला रहेको हुन्छ त्यसका वरपरमा रहेका जति पनि औषधि पसलहरू छन् ती भने खुला रहन्छ
औषधी बिरामीहरूलाई सेवा दिनको लागि औषधि पसलहरू खुला रहेको हामीले पायौँ। म अहिले एकजना रिक्सावाला भाइलाई सोधिरहेको छु कि रिक्सावाला भाइले यहाँ रिक्सा अडाएर किन बसेका छन्, कस्तो किसिमको काम परेर बसेको हो र उहाँलाई कस्तो अवस्था परेको छ र उहाँले रिक्सामा कसलाई लिएर आउनुभएको छ यो सिटी रिक्सामा भनेर म तपाईँलाई त्यो फुटेज देखाउँदैछु। गाडी लगाएर कतिलाई छिएछन्? बिरामी लगाएर आएल छु। बिरामी इमर्जेन्सी छ, बच्चाको इमर्जेन्सी छ, त्यही भएर न्याय दर्पण न्युज च्यानलमा पुनः तपाईँलाई स्वागत छ र म तपाईँलाई लाग्दैछु नेता चौकदेखि राम मन्दिरसम्मको बाटोमा। नेता चौकदेखि राम मन्दिरसम्मको बाटो भने एकदमै लकडाउन भएको अवस्था छ। केही मात्रामा केही सङ्ख्यामा सागसब्जी हटियाबाट आएका र ग्यास सिलिन्डर लिएर आएका व्यक्तिहरू भने त्यसरी हिँडेको पाइएको छ। बच्चाके नै लाभेको चाहिँ बच्चाको सुरक्षा राखेछ, घरमै राखेछ सुरक्षित, अपना खुस होइछ त घुम्नु भाजा धाम दिल्ली त नियते। कति कति लियो ग्यासको? 680 680 कति दियो ग्यास? आधी ग्यासलाई 680 लियो। बढी बढी पैसा त लिएन? छैन, कहाँनिर 680 नागिताको नम्बर होइन, उता नयाँ दर्पण छ, नयाँ दर्पण ल यो राख्नु राख न।
बसेको पनि लाइनमा लागेको छ म छैन ग्यास लिन आएको ग्यास लिन आएको ग्यास पुरा दिराछ कि हात दिराछ अहिले म छ राज्य नगरपालिकाको कोशी ग्यास डिपोमा र यहाँ एउटा सूचना टाँसिएको छ 2076 चैत्र 17 गतेको सूचना छ त्यो सूचनामा कोशी ग्यासको सम्पूर्ण ग्राहक वर्गमा सूचित गरिन्छ कि सिनम 1331 सिनम 1380 भएको पूर्जावाला ग्राहकलाई ग्यास वितरण गरिन्छ भनेर यसरी लेखेको छ त्यस्तै गरी नोटमा लेखिएको छ कृपया भर्ती सिलिन्डर लिन आउँदा आफ्नो परिचय पत्र वा नागरिकता प्रमाणपत्रको फोटोकपी अनिवार्य रूपमा लिई आइदिनु हुने सम्पूर्ण ग्राहकवर्गमा अनुरोध गरिन्छ भनेर नोट गरिएको छ साथै ग्राहकवर्गमा पर्न गएको असुविधाप्रति हामी क्षमा प्रार्थी छौँ भनेर भवदीय कुमार ग्यास स्टोर राजविराजले यसरी सूचना टास गरेको छ त्यसै गरी एउटा अत्यन्त जरुरी सूचना पनि यसमा लेखिएको छ जसमा यो सूचना पनि 2076 साल चैत्र 16 गतेको सूचना रहेको छ कोशी ग्यासको सम्पूर्ण ग्राहक वर्गमा सूचित गरिन्छ कि नोभेल कोरोना भाइरस COVID-19 को संक्रमण दिनानुदिन बढ्दै गएको हुनाले सबैको सुरक्षा ध्यानमा राखी भोलिको मिति 2076 12-17 गतेदेखि बिहान 7 बजेदेखि 9 बजेसम्म मात्र ग्यास काउन्टर खुला रहने व्यवहार सम्बन्धी सबै ग्राहकहरूमा जानकारीको लागि सूचना प्रकाशित गरिएको छ भनेर लेखिएको छ र त्यस्तै नोटमा लेखिएको छ कृपया भर्ती सिलिन्डर लिन तथा खाली सिलिन्डर जम्मा गर्न लाइनमा आउँदा 1 मिटरको दूरीमा बसी दिनुहुन हात सम्पूर्ण ग्राहकवर्गमा अनुरोध छ भनिएको छ साथै ग्राहकवर्गमा पर्न गएको असुविधाप्रति हामी क्षमा प्रार्थी छौँ धन्यवाद भनिएको छ भवदीय कुमार ग्यास स्टोर राजविराज यसरी कोशी ग्यास स्टोरले पनि सूचना जारी गरेर एउटा कोरोना भाइरस COVID-19 भगाउनको लागि COVID-19 संक्रमणबाट बस्न र बचाउनको लागि यसरी सूचना जारी गरेको छ भूपेन्द्र फेर बैठ गया यसरी नेपाल सरकारले भिडभाडमा नजानु र बढी भिड नबनाउनु भनिरहेको अवस्थामा पनि बाध्यतावश ग्यास जस्तो अति आवश्यकीय सामानका लागि भने यहाँ केही भिडभाड त देखिएको छ तर म के अनुरोध गर्न चाहन्छु भने नेपाल सरकारलाई हाम्रा सुरक्षाकर्मीहरूलाई भने पिपी उपलब्ध गराइदिएदेखि अझै राम्रोसँग सुरक्षा दिन सक्ने र यस कोरोना भाइरस सम्बन्धी सङ्क्रमणलाई रोक्नका लागि उहाँहरूले अति नै महत्त्वपूर्णका साथ काम गर्ने भन्ने कुरा म जानकारी गराउन चाहेँ र तुरन्तै चाँडैभन्दा चाँडै पिपी उपलब्ध गराएर विशेष प्रकारको पोसाकहरू उपलब्ध गराएर सुरक्षाकर्मीहरूलाई खटाउनु पर्ने कुरामा मैले यसै च्यानल मार्फत जोड दिन चाहेँ म अहिले छु कोशी ग्यास स्टोरको अगाडिपट्टि र तपाईँले यो देखिरहनु भएछ एउटा भिडभाड तर भिड के को भिड हो भनेर तपाईँ अचम्मित हुनुहोला यो भिड कुनै रहरले होइन यो एकदम अति बाध्यात्मक इन्धन सामग्री लिनका लागि जम्मा भएको लाइनमा लागेको एउटा भिड जस्तो देखिने मात्रै हो तर हामीले धेरै आपत्ति जनाउनु पर्दैन किनभने 1 मिटरको दूरी बनाएर जति ग्राहकहरू हुनुहुन्छ कोशी ग्यासका ग्राहकहरू हुनुहुन्छ उहाँहरू 1 मिटरको दूरी बनाएर बस्नुभएको छ र आफ्नो सामान लिएर आफ्नो ग्यास लिएर फटाफट आफ्नो गन्तव्य स्थानतिर घरतिर गएको अवस्था हामीले देखेका छौँ र कोशी ग्यास स्टोरले अति नै राम्रो भूमिका निभाएको छ यस्तो लकडाउनको समयमा पनि कोशी ग्यासले आफ्नो ग्यास
दिएर ग्यासको व्यवस्था गरेर ग्राहकहरूलाई अति नै सुविधा तुल्याएको छ। अनि अग्नि कतिलाई ठाम छिए ग्यास सेट गेले साथे कि स्टोर गरी छिए अहाँ नम्बर मे नहीं नहीं गैस अहाँ के घर में सेट गेल रहे तकर बाद 15 दिन सिलेंडर पहले जमा करने छलिए तब अखनी गैस वितरण भ रहा है ये सूचना अहाँ के केना के भेटले गैस आयल छे के सूचना केना के भेटले बुझल आयल छलिए अखन सबसे उत्तम सबसे नीक सुविधा दे रहा है सेवा दे रहा है कोशी गैस कुमार गैस स्टोर तो एक लागी अहाँ की कहला चाहे छे आप अगर लेना छे सिलेंडर कोशी सिलेंडर रहते लगे नैराज विराज नगर पालिका में सबसे उत्तम स्टोर के रूप में कुमार गैस स्टोर के मानल जाए छे तो कोशी गैसों के उत्तम गैस मानल जाए छे तो गैस केहन छे अहाँ के की लागे छे। नमस्कार म सागरी करारी तपाईहरुलाई नेपाल लकडाउन को 8 दिन राजविराज नगरपालिका को लकडाउन को अपडेट गराउन गइरहेको छु। यो समय हो बिहान को 9 बजे तिर। हिजोसम्म लागेको तरकारी बजार आज पूर्ण रूप में लकडाउन भएको छ। राजरंगशालामा भीड़ भाड़ का साथ लाग्ने तरकारी बजार आज भने लाग्न दिएको छैन। तपाईले यो यसभन्दा अघि देख्नु भएको थियो 3 दिनसम्म यसमा सागसब्जी हाट बजार लागेको थियो भने आज सुनसान भएको छ। हाट बजार सब्जी हाट बजार लगाउँदाखेरि अलिकति भीडभाड बढेको हुनाले र यसमा कोरोना संक्रमणबाट असुरक्षित हुने हुनाले यसरी आजदेखि पुनः पूर्ण रूपमा लकडाउन गरिएको छ र सागसब्जी हाट बजार पनि लगाउन दिइरहेको अवस्था छैन। प्रशासनले सुरक्षाकर्मीहरूले पनि एकदम कडाइका साथ यो लकडाउन कार्यक्रमलाई सफल बनाउन लागि पर्नु भएको छ र विभिन्न ठाउँहरूमा जस्तै पानी टंकीमा पनि केही मात्रामा भिडभाड हुने गर्थ्यो। तरकारी बजारको बहानामा तरकारी किन्न जाने भन्ने बहानामा पनि भिडभाड हुने गरेको पाइएको थियो भने आज त्यो पूर्ण रूपमा बन्द भएको छ। यहाँ राजविराजका बासिन्दाहरूले लकडाउनलाई मानेर आफ्नै घरमा बसेर अनावश्यक रूपमा हिँडुल नगरेकोमा यहाँ राजविराजवासीहरू पनि सचेत भइसकेको अवस्था हामीले तपाईँलाई जानकारी गराउँदैछौँ। यहाँ एकजना व्यक्ति हुनुहुन्छ, उहाँ साइकल रोकेर केही खिन्न मुद्रामा बसिरहनु भएको छ। उहाँको के कस्तो काम छ, किन उहाँ आउनुभएको छ, उहाँलाई नै सोधेर म तपाईँलाई अपडेट गराउँदैछु। बैठल छ टाइम बैंक के काम से आयल छी। बैंक 10 बजे खुलते केहन काम छे, कते जरूरी काम छे? गजेन्द्र चौक र नेता चौक को बीच को मुख्य सड़क छ, त्यो पनि आज सुनसान भएको छ र यहाँ भएका पसलहरू पनि खोलिएको छैन, सटर डाउन नै गरिएको छ। मैले तपाईलाई 6 दिन 7 दिन मा पनि जानकारी गराएको थिएँ कि विभिन्न टोल छर छिमेकमा राजविराजका विभिन्न गल्लीहरूमा भने भिडभाड लागेकै छ भनेर अपडेट गराएको थिएँ, तर आज 8 दिनमा त्यो पनि न्यून भइसकेको छ। भिडभाड लगाउनुको सट्टा मानिसहरू आफ्नो घरमा बसेको अवस्था हामीले तपाईँलाई जानकारी गराउँदैछौँ। यो थियो आज
बिहानको ताजा अपडेट चाहिँ जिल्ला प्रशासन कार्यालय सप्तरी अगाडि के को भिड हो र के का लागि भिड हो भनेर तपाईलाई जिज्ञासा लाग्न सक्छ। यो भिड हो सवारी अनुमति लिनका लागि। करिब 20 जनाको संख्यामा रहेका मानिसहरुको भिड सवारी अनुमति प्राप्त गर्नका लागि निवेदन दिएको अवस्थामा यसरी भिड बढेको हो। यसअघि क्षेत्र 12 गते कुन सवारी साधनले अनुमति लिन नपर्ने भनी सूचना समेत टास गरेको छ। जिल्ला प्रशासन कार्यालय भवन अगाडि सवारी अनुमति लिनका लागि मानिसहरू प्रतीक्षामा बसेका छन्। सवारी पास लिन आउने अधिकांश मानिसहरू बिरामीलाई ठूलो अस्पतालमा उपचारका लागि पुर्याउने उद्देश्यले निवेदन दिन आएका छन् भने केही व्यक्तिहरू अन्य कामले अन्य समस्याले समेत यहाँ सवारी अनुमति लिनका लागि निवेदन दिन उपस्थित भएका छन्। कञ्चनपुर कुन सिलसिलामा कुन अफिस आयल छी? हस्पिटल बाहरकै हस्पिटल जाइल चाहिँ छी भरतपुरके। त्यसको लागि मोटरसाइकल पास लिन चाहिँ छी। क्यान्सर हस्पिटलमा केहन बिमारी छ? बिमारी ओत छ कि लाग जबे? बिमारी कि लाग जबे ठम सर। सर आ कथि लायल छी है? सिटी अफिस सिफारिश लेला केन सिफारिश लेला चाहिए छे? सिफारिश लेल चाहिए छे समस्या हमरा के पता के छे भेलि जता राम से सिफारिश लेने को किछो दिक्कत हो उदयपुर बन के दल के मानवता भइसकेपछि त के बाडौं हामी आफ्नै घरबाट पनि पुजी लगाएर गरौं भोलि दिनमा मरे नि के थाहा हुन्छ र भनेर एउटा चाहिँ हामीले प्लानिङ गर्दा चाहिँ साथीहरूले पनि के भन्यो भने हैन यो सोच चाहिँ धेरै राम्रो छ हामीले गरौँ भनेर अब कोही साथीहरूले कतिपयले कोही 500 कोही 100 कोही त्यसरी नै सहयोग गरेका छन् र हामीले आफ्नो घरबाट जुन तरिकाले अलि सामानहरू जुटाउन त धेरै गाह्रो नै भयो पैसा भन्ने चिज त अब हामी सबै साथीहरू सब विद्यार्थी मात्र पर्यो यदि कोही व्यवसाय त्यस्तो भइदियो त्यति गाह्रो हुन्थेन होला। अहिले म तपाईँलाई देखाउँदैछु भिडियोमा यहाँ भिडियोमा देखाएका व्यक्ति हुनुहुन्छ उहाँ अपाङ्ग हुनुहुन्छ असहाय हुनुहुन्छ र एकजना महिलालाई पनि देखाइरहेछु उहाँ बोल्न सक्नुहुन्न र यस्तो अवस्थामा श्रमजीवी गरेर खाने यो परिवार कसरी बाँचिरहेको छ भन्ने कुरा म उहाँसँगै केही कुराहरू उहाँबाट केही कुराहरू राख्न चाहन्छु। तपाईँको नाम कति भेल? मणिलाल यादव। मणिलाल यादव घर कता? वार्ड नम्बर 8। अहा के बच्चा बुझी केटा छ धियापुता केटा छ? तिनटा धियापुता कता रहे छ उसब? एउटा घर हो। उसब कोन काम करे छ कोन पैसा करे छ? एउटा पढे छ सर एउटा गाडी चलाउँछ। कते उमर के छ उसब? 20 का एकटा लगभग 18 का एकटा बच्चा छ 8 का। हां त सामने में जे खड़ा छे महिला उ के छे? हमर परिवार। परिवार भले त अहाँ के परिवार केहन अवस्था में छे? भूख से सर कान नै सुने। कान नै सुने छे त अहाँ सब केना के गुजारा करै छलिए अते दिन पहिले? दुकान करै छे सर वही सब। दुकान कथि के दुकान? पान के दुकान। अखन त पान के दुकान बंद छे? बंद। त अखन केना गुजारा कर रहल छिए? अखन सर हैन उधारे पुधारे। अवस्था की छे? ई पहिले लॉकडाउन होय छले कहि के पता छले कि नै छले? एते दिन तक लॉकडाउन हेते कहि के था छले कि नै छले?
पहले से लॉकडाउन के लिए पहले तैयारी करके पैसा वैसा ओरिया के रखने चले कि नहीं की राखो सर कमबै छी कनेटा दुकान व्यवस्था हो जा खाय ए दिन में कते आमदनी होय छले पांच-छह समय सब सब परिवार के सब गोड़े के पालन पोषण वही में होय छले आ एक गोड़े जे बच्चा गाड़ी चलबे छे ओकर अखनी त गाड़ी नहीं चले छे आमदनी बंद भेले ते ओ केना के गुजारा करे छे एक एक सब परिवार एक ठाम रहै छी कि अलग अलग रहै छी कोई एक ठाम रहै छी क्या गोड़े के परिवार छे अखनी पांच आदमी के छे कुल मिला के पांचटा बेटा कैटा बेटी कैटा बेटा के परिवार छे परिवार छह परिवार छ परिवार जमा भेले अखन तो बहुत समस्या होते थे कोई कोई सहयोग कलके कि नहीं कलके जेपी बाबू एक उदार दिल के छले एकदम बढ़िया मन के छले जकरा कहे छे कि एहन दुख के घड़ी में जे सहयोग करे छे त एक पानो दे दे छे त दुख के घड़ी में अमृत बन जाए छे 15 दिन से केना चले छे दिन सर या बेकार चल रहल छे पूरा बेकार कतौ से सहयोग भेले कि नहि कहियो कतौ से नहि भेल छे अभी तक आप जे भेले जे बहुत बहुत धन्यवाद छे हुनकर आप मदद से भेले कि कबे एक टाइम खाइ छी एक टाइम नहि खाइ छी त चल रहल छे जिंदगी हम कते दिन से रह रहल छी हम त बहुत जन्मे से तक छी अते छी कोन काम करै छी विशेष हम गाड़ी में काम गाड़ी में काम करै छी गाड़ी बन दोसर के गाड़ी से कति ड्राइवर के काम करै छी कि कोनो खलासी के काम नगर पालिका सब से कतौ से कोनो सहयोग भेल कि नहि कुछ ओहि सब के की कहला चाहिए छले 15-15 दिन जे भूखे रह देल के 15-15 दिन तक एकटा समस्या बुझला नहीं एले त ई जनप्रतिनिधि सब के की कहला चाहिए छिए जे छे ठीक छे आ देखे छे छोटे छोटे बच्चा सब केना के ई बच्चा सब के गुजारा हे छले ई 15 दिन केना के बीतले ई सब के 50 भुखले रहे छले कोनो उपाय नहीं छले कतो से नहीं एले कोनो सहयोग कोई पूछेला नहीं एले कि अहाँ सबके बाल बच्चा केना कर रहे छै केना के गुजारा करे छै कोई पूछेला नहीं एले राजविराज बाल मंदिर छेउ में रहेका झुपड़ी में यहाँ का मानिसहरु दिनचर्या एकदम कठिन अवस्था में बीतिरहेको छ र तपाईलाई मैले भिडियो मार्फत देखाउन के खोजिरहेको भने यस्ता एकदम जोखिम में परेका भोकमरी में परेका व्यक्तिहरुलाई सहयोग गर्न भने सरकार पनि आएन न त कसैले सोध्न आयो तर जेपी यादव भने केर गरीब बस्ती में पुगेर उहाँले सहयोग गरिरहनु भएको छ एकनाथ को पुछियो लन आबै छै पुछियो लन आबै छै जे की भले की अवस्था छ हम त जन मजदूर में कटे वाला छी केना के गुजारा कर रहल छलिए 15 दिन ओहिना जेना तेना भूख ले की असले जेना के बुवा बहुत दुखी देख रहल छी तोरा की केना सर अति आई माय पापा मम्मी ने छे काठमांडू फसल से काम से गेल रे लॉकडाउन भए गेलै तऽ बंद भए गेलै तऽ इएह दुआरे तऽ ज्यादा तरह से तू असगर छी अखन केना के गुजारा करली तो असगर जान आ माय बाप काठमांडू में फसल से कहे छी केना के 15 दिन केना के गुजारा करली तोरा के सब सहयोग केलकै कि नहि केलकै केना के जी रहल छी आगे पास के घर सब में साथी सहयोग कर एक बुढ़ी आमालाई वहाँले राहत वितरण गर्दे वास्तव यो राहत सोध्नु हैन आजसम्म यो 15 दिनको लकडाउन कुनै सरकारी निकायहरु आएन आश्चर्य छ भोट माग्ने बेलामा खुरु खुरु कुद्दे आउँछ तर यस्तो कोरोना भाइरस भन्दा पहिले मर्ने भोक भोको स्थिति आइसकेको हुँदा पनि यिनीहरु मौन बसेका छन् समस्या मेरो यो खुट्टा चल्दैन तिगडा भाँचिसकेको छ कतिवटा खुट्टा चल्दैन एउटा खुट्टा चल्दैन म न बस्न सक्छु न उठ्न सक्छु कसैले हात समातेर यसरी उचालिदियो भने एउटा लडु लिएर उभियो अनि दुइटा लडु लिएर मलाई यहाँ बस्नु कति दिनदेखि यहाँ बसिरहनु भएको छ कार्तिकदेखि नै हो अनि तपाईँको खुट्टा चाहिँ के कार्तिकदेखि नै समस्या आएको हो हजुर निज तपाईँको लक्ष्मी पूजाकै दिन हो के कारणले चक्कर लागेको के भन्नु यस्तै रोडमा हिँड्दाखेरि नै यसरी लामो समय
महिनासम्म लकडाउन भयो, तपाईँ कसरी बाँच्नुभयो त, यहाँ कसरी बसिरहनु भएको छ त? यहाँ त त्यही दूर समाजको साथीभाइले तालिम केटाहरूले यिनीहरूलाई दियो, पत्रकारहरू पनि हामी आएको छ, यहाँ सबै गरेर लगिसकेको भाइले अब यसरी एउटा संस्थाबाट एक मनकारी व्यक्तिले यसरी सहयोग गर्नुभयो तपाईँलाई, होइन, के भन्न चाहनुहुन्छ उहाँलाई, कसरी धन्यवाद दिन चाहनुहुन्छ? उहाँलाई चाहिँ म धेरै धेरै धन्यवाद चाहन्छु कि एउटा माटो मान्छेलाई यस्तो फुलबारीमा बेसाएर बसेकोलाई, उहाँले तपाईँहरूलाई धेरै मलाई धन्यवाद दिँदैछु कि यसकोलाई खोजी तपाईँहरू आफ्नो यस्तो पनि गर्नुभयो जथाशक्ति अनुसार, त्यो आधारले म तपाईँलाई धेरै धेरै तपाईँको आभारी नमस्कार, म सागर विकारी, नयाँ दर्पण न्यूज च्यानलमा तपाईँलाई स्वागत छ। तपाईँ अहिले हेर्दै हुनुहुन्छ नयाँ दर्पण न्युज च्यानल, यो हो राजविराज नगरपालिकाको नेता चोक। अहिले म तपाईँलाई देखाउँदैछु अत्यन्त सुनसान सडक, राजविराजका विभिन्न सडकहरू प्रायः सुनसान बन्दै गएको छ। नेपाल लकडाउनलाई भने प्रायः अत्यन्त राम्रो तरिकाले मानेको यहाँ पाइन्छ। अहिले तपाईँलाई देखाउँदैछु लाइफ इन्सुरेन्स कर्पोरेसन छेउको दृश्य, र यो अहिले सुनसान अवस्थामा छ, केही व्यक्तिहरू फाटाफुटा हिँडे पनि। यो दृश्य हो एउटा अत्यन्त व्यस्त ठाउँ जसमा आज सुनसान छ। यहाँ प्राय मानिसहरू पनि आवत जावत गरिरहेको अवस्था हामीले पाउँदैनौँ, पसलहरू पनि सबै बन्द छ। यो मुख्य सडक जुन हामीले नेता चोकदेखि गजना चोकको बिचमा यो सडक पर्दछ, प्राय साइकल यात्रुहरू भने केही औषधि मूलकको कामले औषधि पसलतिर गएको अवस्थाको फुटेज मैले तानेको छु। गजेन्द्र चोक अति व्यस्त, यहाँ यातायातका साधनहरू पनि प्रशस्त मात्रामा ओहोरदोहोर गरिरहने अवस्था थियो भने आज त्यो अवस्था रहेन, र अति सुनसान अवस्थामा हामीले तपाईँलाई देखाइरहेको छौँ यो 18 दिनको लकडाउन। तपाईँ हेर्दै हुनुहुन्छ, म तपाईँलाई अपडेट गराइरहेको छु, अन्य दिनका अपडेटहरू पनि तपाईँ हेर्दै गर्नुहोला। यसै नयाँ दर्पण युट्युब च्यानल मार्फत तपाईँलाई मैले राजविराजको लकडाउनको स्थिति तपाईँलाई अपडेट गराएको छु। यसरी अत्यन्त व्यस्त सडक पनि आज मौन बनेर बसेको छ, शान्त छ, सडकमा मानिसहरूको भिडभाड छैन, आवत जावत पनि अत्यन्त आवश्यकीय कामले मात्रै आवत जावत गर्ने गरेका छन्। अखन हमसब छिए कोन गाउँपालिका छ, विष्णुपुर गाउँपालिका, विष्णुपुर, हाँ, ई कोन जगह भेलै, ई खोड़ियाके नर्थ साइड जगह भेलै।
फुरुरिया के नहर साइड जे अहाँ के नहर चौक कहे ओत से सीधे पत्थरगढ़ा निकले से नहर बड़का नहर तो अठाम देख लिए एहन बैरियर लगेने से तीन तीन टा बाँस लगा कर एक जाए आवे वाला मेन रास्ता में बैरियर लगेने से कति के कारण से बैरियर लगल कोरोना वायरस का लॉकडाउन के कारण से कोरोना वायरस संक्रमण से बचे के लागे ने एकर उद्देश्य की से कथि ला लगाल गेले जैसे दोसर गाम के लोग सब गाम में नहीं आ सके से कोरोना वायरस के संक्रमण जैसे लॉकडाउन जे है ना लॉकडाउन को पूरा करे खातिर लगी लगाना से बात जे अनचिन्हार आदमी सब छे ते सब के नहीं प्रवेश कर देबे ते के लागे ने ये कते दिन से लागल छे ई बैरियर 2-3 दिन से लागल छे 2-3 दिन से आय 11म दिन नेपाल लॉकडाउन के 11म दिन जेमे हम छी बिष्णुपुर गाउँपालिका के खुरहुरिया गाँव के नहर साइड के गाँव में छी हम तो अपने सब के देखा रहल छी ये एक बैरियर जे कि बहुत नीक बात छे एक नेपाल सरकार से जे कैल गेल लॉकडाउन जेकरा पूर्ण रूप में ई गाम के वासी सब गामवासी सब पालन कयने अछि तो हम बातचीत कर रहल छी अहाँ के शुभ नाम विष्णुदेव यादव विष्णुदेव यादव की करे छी हम ऐसी कर रहे ऐसी कत से राजपरदाई से पैराडाइज से तो की केना अपन गाम में केहन रहले ई नेपाल लॉकडाउन के अपन गाम में केहन प्रभाव रहले ई लॉकडाउन को पूरा संभव करे खाली लॉकडाउन सब को पूरा ई सब दोसर गाम के लोग सब गाम में प्रवेश नहीं कर सके जथा भीड़ भाड़ नहीं कर सके ते अनुसार से ई लॉकडाउन का पूरा बैरियर सरियर लगाने से देखा दिए अहिले तपाई हेर्दै हुनुहुन्छ न्याय दर्पण यूट्यूब न्यूज चैनल में राजविराज को लॉकडाउन को स्थिति आज नेपाल लकडाउन को 20 दिन राजविराज को खरसाल टोल में इसरी लकडाउन को कारण सुनसान भएको छ कोई मानिसहरु पनि बाहर ननिस्केको अवस्था हामीले पाइरहेका छौं र यो तपाईले देख्नु भएको छ यो बालुवा थुप्राएको एउटा कुनै कन्ट्रक्सनले बालुवा बिक्रीको लागि राखेको ठाउँ हो र यो ठाउँ पनि एकदमै सुनसान भएको छ खरसाल टोलबाट पुलचोक आउने बाटो छेउको एउटा दृश्य त्यसैगरी तपाई अहिले हेर्दै हुनुहुन्छ यो हो मदन नगर नजिकैको एउटा पुलबाट पुलचोकसम्मको देखिने रोडको दृश्य र यो रोड निर्माणाधीन अवस्थामा थियो भने अहिले प्राय एकदम सुनसान बनिसकेको छ धेरै भिडभाड रहने यो रोड खास गरेर पर्साही भन्ने ठाउँमा जाने बाटो मूल बाटोको रूपमा चिनिन्छ भने यसमा गाडीदेखि लिएर पैदल यात्रुसम्म अत्यन्त भिडभाड रहन्थ्यो तर नेपाल लकडाउन भएको कारणले गर्दा अत्यन्त सुनसान अवस्थामा रहेको पाइन्छ आज नेपाल लकडाउनको 20 दिन तपाईँहरूलाई जानकारी गराइरहेको छु राजविराज लकडाउन कसरी सफल भइरहेको छ भन्ने कुराको र म मेरो साथमा हुनुहुन्छ क्यामराम्यान अर्जुन कुमार शाह यसरी कोरोना भाइरसको संक्रमणबाट बच्नको लागि नेपाल सरकारले जुन लकडाउनको व्यवस्था गरेको छ त्यसलाई पूर्ण रूपमा यहाँका बासिन्दाहरूले पालना गरेको हामीले पाएका छौँ अहिले तपाईँ हेर्दै हुनुहुन्छ मदन नगर छेउको एउटा बाटो मदन नगरबाट पर्साईसम्म जाने यो बाटो भर्खरै निर्माण भएको हो र यहाँ 12 महिना रातिसम्म पनि पर्साई जाने बाटो एकदम भिडभाडको अवस्थामा रहेको पाइन्थ्यो भने यो नेपाल लकडाउनको पहिलो दिनदेखि नै यो बाटो सुनसान अवस्थामा रहेको छ यहाँ पसलहरू पनि खुला नरहेको अवस्था छ र बाँकी व्यक्तिहरू भने यसरी आफ्नो घरमा लकडाउनको पालना गरी बसेको पाइन्छ तपाईँ अहिले हेर्दै हुनुहुन्छ यो दृश्य मदन नगरको यसरी राजविराज नगरपालिकाको लकडाउनलाई पूर्ण रूपमा पालन गरेको छ न्याय दर्पण युट्युब च्यानल तपाईँ हेर्दै गर्नुहोला र सब्सक्राइब गर्नुहोला बढीभन्दा बढीलाई सेयर गर्नुहोला भन्ने चाहन्छु हस् त नमस्ते
राहत जे वितरण कर रहल छिए शेष करके सबसे पहले आए एक महीना दू दिन भले कोनो जनप्रतिनिधि सब वोट मांगे बेर में जनता के सामने में पचासो बेरी पुगल हेते जनप्रतिनिधि सब जे जीतल के चाहे औरो व्यक्ति सब जीत अपन बहुत राजनीति दल सब खड़ा भेल रहे लेकिन अहाँ के एहन सोच केना के अयलै जे करऽ पड़तै कहके केना के अयलै सर देख लिए जे गाँव पालिका से अखनी तक ओहिना के जनप्रतिनिधि से कोनो अखनी तक चाहे कोनो तक नहीं एको फर्स्टो चरण करा हाथ नहीं अखनी तक जनता से कोलाहल मचबे छे ते दुआरे हम जाय छे त हमरा कहे छे त हम चीज त किसान है कनी छे स्थिति निक त अपने गेहूं उपजलिए अपने खेत में तो कलिए दियो पाँच सात क्विंटल जे लगते लगा दियो पहले हमरे सबके फरगन उठा देने छे लड़ाई उठा देने राहत माटि गरीब आदमी सब खेल रहा है तीन गोटे नहीं के दाता महान दाता जे भूखल दुखल में एक दान कल एक हिसाब से अठाम एक महीना दू दिन तक लॉकडाउन भले नेपाल में पूरे तो सुनलिए जे रुपनी गाँव पालिका में राहत वितरण नहीं भले ई बात सच छे सर कतौ कतौ दू दू बेर भए चुकल लेकिन ए रुपनी गाँव पालिका तीन नंबर वार्ड में एको बेर अखन तक नहीं भेल छे हजू एक महीना दू दिन बीत गेले सर लेकिन आई हमरा सबके घरे घरे रह के सरकार के कानून नियम दोसर महामारी के कारण घर से नहीं निकल सके लॉकडाउन के कारण सर अठान तीन नंबर वार्ड में जे जनप्रतिनिधि है उनका बहुत जल्दी से जल्दी जे वितरण कर दे के लिए अहाँ केना काम दे हमर अनुरोध एतबे हेते सर जे कोनो भी झेल झपेट सबके झेलैत जना कि केओ भी प्रतिनिधि भेले ओहि बात के समझाबैत मिटबैत जना हेते तेना बहुत जल्दी बैठ देला से ए समाज के कल्याण छे हजुर ने तो बहुत आदमी भूखे मर रहल छे घरे घरे जे है हम एकटा कलाकार छी सर नाच गान में रहे वाला सौगात कृष्ण फिल्म इंडस्ट्रीज में सो हम किछ किछ काम कर रहल छी सर लेकिन ये लॉकडाउन के कारण हमरा सबके बहुत भारी समस्या महामारी के कारण और लॉकडाउन के कारण भए गेले ते दुआरे ई जे हमरा सबके दान देलखिन चाहे सहयोग देलखिन ते पर हम बड़ी खुशी भेलिए जे हम 10 दिन हमर बाल बच्चा कोनो ढंगे गुजर जरूर करती सर मिलते राजा फोटो फोटो में चला नहीं नहीं आना फुरना ना अतराई के देना छोड़ करन दे ले ओकरे जा दे जो कर के खेलो दे 1000 लगाओ ना अरे गुली भी आ गया हां साले को पढ़ दे साल में तो देख सटल रहे तब ना आला एंटर खाना ठीक है सर सरकारी चीजें आपके ठीक ठीक बगल साथी
खाइद पाले को पहले साल आज नेपाल लकडाउन को 42 दिन बीती रहेको तपाईहरुले देखि रहनु भएको छ। यो एउटा वर्षा को समय छ। अहिले वर्षा पनि एकदम भइरहेको छ, मौसम पनि परिवर्तन भइरहेको छ। लकडाउन को कारणले विश्लेषकहरुको भनाइ छ कि लकडाउन को कारणले गर्दा एउटा वातावरण पनि सफा भएको र त्यसमा वर्षा पनि बारम्बार भइरहेको भने विश्लेषकहरुको भनाइ छ। आज करिब 2 बजेतिर वर्षा भएको थियो र राजविराज नगरपालिकामा वर्षाका कारणले बाटोहरु पनि हिलनमै भएका थिए। त्यसैगरी यो तपाईले देखिरहनु भएको छ राजविराज नगरपालिकाको अदालत रोड जहाँ पानी पर्द बाटो पनि हिलो भइसकेको छ। केही व्यक्तिहरू छाता ओढेर आवश्यक कामका लागि आवश्यक सामानहरू खरिद गर्ने मनसायले भने छाटाफुट रूपमा हिँडिरहेको देखिन्छ। नेपाल लकडाउनले वास्तवमा यस्ता व्यस्त सडकहरूलाई यस्ता व्यस्त शहरहरूलाई पनि लकडाउन गरेर मानिसहरूलाई घरमै बस्न बाध्य तुल्याएको छ। जे कमी बेसी भेल छ झगडा लडाई नै करू कि मिला मिला के चले पर्छ छोडन छोडन झगडा नै करू जा भित्र जा।
भित्र जाऊ भित्र जाऊ नहीं नहीं कर जो बागेश्वरी मंदिर निस्कने बाटो छेव में जो एउटा टोल छ त्यो टोल को दृश्य मैं देखाइरहेको छु। तपाईहरु भिडियो हेर्दै गर्नु होला र यस्तै किसिमका दृश्यहरु तपाईलाई देखाउनेछु। यहाँको अवस्था के छ त भनेर तपाईलाई मैले खास गरेर जानकारी गराउन खोजेको हो। र अहिले हामी बागेश्वरी मन्दिर जाने बाटो छेउमा छौं र यसरी तपाईलाई भिडियो मार्फत के देखाउन खोजेको भने राजविराजमा पनि यसरी लकडाउनको पूर्ण असर परेको छ। यहाँका मानिसहरुमा एकदम प्रभाव पर्न थालेको छ। यहाँका मानिसहरु एकदमै अप्ठ्यारो अवस्थामा पनि परिसकेका छन् लकडाउनका कारणले गर्दाखेरि। राजविराज नगरपालिकामा पनि धेरै जसो मानिसहरु एकदम अप्ठ्यारोमा परिसकेको अवस्था छ र जनप्रतिनिधिहरुले उनीहरुलाई त्यति चासो नदेखाएको भन्ने पनि गुनासो आइरहेको छ। र तपाई हामीले आफ्नो सरछिमेकमा भएको अवस्थाहरु सरछिमेकमा के कसरी बाँचिरहेका छन् छिमेकीहरु भन्ने तर्फ पनि एकदम ध्यान पुर्याउन अत्यन्त आवश्यक छ। र विशेष गरेर राजविराज नगरपालिका केही गाउँ देहातहरुसँग जोडिएको शहर भएकोले गर्दा त्यसमा भने अन्य ठाउँहरुको जस्तै काठमाडौँ पोखरा डिगन्ज जस्ता शहरहरुमा जस्तो प्रत्यक्ष रूप में ठूला ठूला असर नपरे भित्र भित्र रूप में कई व्यक्ति इसलिए प्रभाव तुलाएको छ। लकडाउन का कारण जनजीवन कष्टकर हो तर एउटा खुशी को कुरा के राजविराज नगरपालिका में माता छि नमस्ता भगवती दक्षिण में माता छि नमस्ता भगवती पूर्व में कंकालिनी माता त्यस्तै उत्तरमा समनाथ बाबा त्यस्तै पश्चिममा बिहार बाबा लगायतका बीचमा राजदेवी माता जुन हुनुहुन्छ उहाँहरूले यहाँका जनजीवनलाई रक्षा गरिरहनु भएको जस्तो हामीलाई अनुभव भइरहेको छ। र संयोगवश कतिपय व्यक्तिहरूलाई कतिपय जमातिहरूलाई चाहिँ कोरोना संक्रमण हुन सक्छ भनेर विभिन्न स्वाबहरु परीक्षण गरे पनि स्वाब परीक्षण गरे पनि र विभिन्न परीक्षणहरु गरे पनि यहाँ एकदम कोरोना भाइरस कोभिड 19 को पोजिटिभ भने देखिएको पाइएन। कति मे लाल भेले बच्चा के जना के कोनो ने गाडी पसा आबै छ ल के हावा लगले किरा मारले हे हे लाल चुकले देखा देथि कता घर भेले गोरगामा आ बेला तो समस्या भेले ते गाड़ी में गाड़ी में रोकल के नहीं पुलिस सब नहीं रोकल के बच्चा देख ल के कहने हेते इलाज लग जाते हेते है ना सेके के नहीं रोकने हेते मास्क लगाने से तेने अठा 10 बजे एलिए 10 बजे से लगे अखनी तक हम अठा छे हमारे पिताजी वह अंदर गेले वह चेकअप में पिताजी लैके एलिए तब हमरा मालूम पड़े जहाँ के व्यवस्था बहुत गड़बड़ है वह व्यवस्थित करे खातिर मतलब हम हमरा कुछ पब्लिको सब सपोर्ट केला जो हम की केलो तो अपन व्यवस्थित कर दिए से तो भीतर के कर्मचारी जैसे वो अपने अपने काज में व्यस्त है एहन लॉकडाउन के समय में महत्वपूर्ण समय दा के अपन अपन ड्यूटी कर रहा है वो तो निक बात है। ये लॉकडाउन के 41 दिन बीत रहा है ते में की कहला चाहिए आम व्यक्ति सबके अही जगह जो पब्लिक सब है ते सबके की कहला चाहिए एना छे लॉकडाउन में तो अभी तो सबके समस्या छे नहीं छे समस्या छे बात नहीं हम तो बहुत जगह घूमबो के लिए लेकिन हुने खाने वाला सब मतलब राहत लै गए कि कनी तकलीफ लागल कि राहत लै वाला सब जे छे ना राहत लै वाला सब कम से कम जकरा अपना क्षमता से खाए के
जरा घर में चामल है दालि खेतीपाती है नहीं लेना चाहिए। सड़ल पचल चौर सब वितरण सुने में आबि रहल छै। चौर जे जे बाँटलकै ओकर दिमाग कनी कंसेप्ट खराब हेतै। ओ मतलब अपना आपके की समझ के बाँटल ई नहि कहि सकै छी। लेकिन केकरो भी जब दान करै छै ना तऽ ओ दान जे छै दान कम से कम खाय के लायक और पिन्ह के लायक होना चाहिए। जी आप जेना देखू गजेन्द्र मंडल जे अखनी जनता समाजवादी पार्टी नेपाल के गजेन्द्र मंडल 223 घर परिवार के राहत बाँटल के, भीमराज यादव 200 से बेसी व्यक्ति सबके बाँटल के, तेना जयप्रकाश यादव जेपी नाम के छे ओहो अपन व्यक्तिगत राहत बाँटल के, ये सब व्यक्तिगत रूप में बाँटल के। तो वो सब राहत बाँट के बहुत व्यक्ति सबके जान बचेने से, जना भोर फाउंडेशन के राजकुमार महतो जनकपुर के छले ओ हमरा सबके राहत सामग्री पठा के एठम वितरण कर लिए हम सब तहना करके राहत। मतलब राहत बाँटे छे तो कम से कम बुझ के दियो जे अही आदमी के राहत का आवश्यकता छे कि एकरा नहीं छे आवश्यकता। हम राहत देख लिए अखनी की कर छे राहत आवे छे सरकार से। जी सरकार से राहत अयला के बाद पब्लिक की कह रहल छे एमे हमरो अंश छे हमरो भाग छे ई सरकार के छे हमरो छे जकर जबकि ओकरा बाँटे के क्षमता छे अपने से बाँटे के क्षमता छे दोसर के बाँटे के क्षमता रहे पर भी वैसे के मतलब की कहे छे जे कह दल ई हमरो भाग छे एमे ई सरकार के सामान और बड़े वाला छे और अनिश्चित काल के लिए फेन बड़े वाला छे ते के लागी जे जकरा साथ में धन संपत्ति छे जकरा बाँटे के क्षमता छे आ जे भूखे प्यासे मर रहल छे ते सब व्यक्ति के लागी जकरा बाँटे के क्षमता छे उ बाँटो। ई नहीं जे मतलब सरकार से राहत अलत ओहि राहत में हमर भाग छे कह के ओ भाग ले ले नहीं जाओ। जी विपन राहत छे अहाँ के गरीब विपन परिवार जकर चूल्हा नहीं जले छे जकर रोजी रोटी दिन भर करे छे तब आबि के घर में चूल्हा जले छे ओकरा लेल छी राहत। जकरा मान लिया 10 बीघा खेत छे 4 बीघा खेत छे घर में सब चीज बाँटे के क्षमता छे तैयो ओहिठाम गरीब बनि के चलि जाइ छे लाइन लागे ले। यति बेला साँझको 6 बजिसकेको छ र मैले तपाईँहरूलाई देखाउन खोजिरहेको छु गाउँघरको स्थिति लकडाउनको स्थिति के छ भनेर। र अहिले म यो मुतनीधार छेउको जुन फुटेज तपाईँलाई देखिरहेको छु एकदम सूर्यास्त भइसकेको अवस्था छ र यहाँ मानिसहरूको त्यति भिडभाड देखिँदैन।
के गाई बस्तु चराउने मानिसहरू भने यसरी बसिरहेको अवस्थाहरू छ र अति आवश्यक कामले मानिसहरू सदरमुकाम जाने अथवा अन्य कामले गर्दाखेरि छेउछाउका गाउँघरमा जाने क्रमहरू चाहिँ बढिरहेको अवस्था छ। यसरी लकडाउनको अवस्थामा पनि नेपाल पुरा लकडाउन भएको 70 जिल्ला लकडाउन भएको अवस्थामा पनि इँटाभट्टा भने बन्द भएको अवस्था छैन। यसरी वातावरण जुन प्रदूषण गर्ने काम चिम्नीहरूले गरिरहेको छ इँटाभट्टाले गरिरहेको छ त्यो क्रम जारी नै छ। यहाँ मैले तपाईँलाई देखाउन खोजिरहेको छु तिनवटा इँटाभट्टा छन् जसमध्ये दुईवटा इँटाभट्टा चाहिँ एकदम चालु हालतमा छ चालु अवस्थामा छ र मैले तपाईँलाई नजिकै गएर देखाउन चाहिँ सकिरहेको छैन टाढेबाट फुटेजहरू देखाइरहेको छु। यथास्थिति वस्तुस्थिति के हो त्यो चाहिँ थाहा पाउन सकिएन तर इँटाभट्टा भने यसरी दुईवटा इँटाभट्टा सञ्चालनमा यसरी लकडाउनको समयमा पनि इँटा उद्योगले अब अनुमति पाएर सञ्चालन गरेको छ वा छैन त्यो कुरा त आफ्नो ठाउँमा छ। इलाका प्रहरी पनि पत्थरगढा छेउमा नै छ र यो एउटा चालु अवस्थाको बाटो पनि छ यो सिरा रोड अहिले जुन हुलाकी मार्ग बनिरहेको छ जान्छ नानी घर जाने नानी घर जाने ए हिँड्नु उताबाट घुमेर जाने मान्छेलाई टच नगर्ने ल Ha ha ha!